हो जाता है जब जिंदगी याद आती है। इस कमेटी का अर मैं फौजी भाई का तहे दिल से शुक्रगुजार हूं कि 40-42 साल के बाद में, बोला देर से आए, दुरुस्त आए। चलो बूढ़े जरूर हो गए, लेकिन भाई भी ये नए जवान आ गए जब इनके बाबू थे। और आज भी बाबू है, बुजुर्ग हमारे यही होंगे। मैं भी घूर घूर के देखूं था धर्मपाल की तरफ। वो तो तेजपाल बता गया, मन्नै याद दिवा दी उसने। बोल्या, शर्मा जी, घणे साल हो गए। मैं तो नगरी नै भूल रहा था, सारा सिस्टम ही बदल गया। मैं जोजू आ रहा, छोटी आ रहा, बड्डी आ रहा। 50-50 साल के बालक हो गए जिनकी छठी जगा राखी है, पोते पोती आले हो रहे हैं। ये हकीकत है। म्हारा में तो वा बण गई, वो दो घणे आलकसी थे। आलसी आदमी बहुत बुरा हो है संसार में, सबसे निखट्टू निकरमा आलसी होता है, जिसको हरामखोर कहते हैं। आलसी तो न्यू लोट रहे खाट पे, अर उनका फूफा आ गया। आंदे फूफा कह, रै सुणै सै के, कुआड़ खुड़काए, रै कोए सै के? यो आलकसी क्यां नै बोल रहे थे, जिनका नाम बोलण में भी आलकस समझे। एक न्यू बोल्या कोणी मारी, न्यू बोल्या आवाज आवै है। न्यू बोल्या आवाज भीतर आ जाएगी। बोल्या लोट्या रह तो। था उनका फूफा, आंदे हाथ मारया, न्यू बोल्या रै के कर रहे हो? ओहो फूफा, राम रमी गई घुसड़ में। फूफा परेशान हो रहा, न्यू बोल्या रै थारी बुआ भाजगी। बोल्या भाई थारी बुआ भाजगी, टोह ल्यो। न्यू बोल्या, न्यू आलकसी थे नै। न्यू बोल्या फूफा, टोहवैगा तू, अर ना पाए जिस गेल्यां चली गई फूफा, हम उसनै कह द्यांगे। हमने तो फूफा कहना है। तो भाई समय को गुरुजी, ये बाबा जतीनाथ मेरे परिवार से है। आपको मैं खुले तौर से बता देता हूं। और मैं बचपन से, समचाणा मेरे गुरुजी पंडित जगन्नाथ जी हैं, मैं भी संतों के ही शरण में रहा हूं। बाबा कृष्णदास जी वहां थे, यहां सुंदरदास जी हैं। ये बहुत लंबी चौड़ी गाथा है। जब मैं समचाणे गया, दूसरी तीसरी क्लास का विद्यार्थी था, जगन्नाथ जी लेकर गए थे मुझे गुरुजी, और मुझे समचाणे 1 साल हो गया था, 1.5 साल, जब राजकिशन आया था। उसके बाद जगबीर आया गुरुजी, और फिर राजकिशन गाण लग्या तो रणबीर नै कई साल काढे घड़वा बजा बजा उसके साथ। ये लंबी चौड़ी गाथा है, शॉर्टकट का आदेश आया हुआ है। वो एक चुराहे पर खड़्या खड़्या आंगली चूसै, न्यू करै, ज्यूकर बालक चूसड़ी चूस्या करै न्यू। एक दूसरा और आ गया, बोल्या के कर रहा है? न्यू बोल्या स्वाद ल्यूं हूं। बोल्या हैं? बोल्या न्यू क्यों करे? बोल्या तन्नै दिखदा नहीं? स्वाद ल्यूं हूं। बोल्या मैं भी ल्यूंगा। बोल्या तू भी ले ले। उसने मुंह में आंगली दी, दो एक बावली सोली करी आंगली जीभ के। बोल्या स्वाद कोनी आंदा। बोल्या पहले नास्ती में दे, फिर चूस।